नमस्कार प्रणाम। हम खेसारी लाल यादव सबके गोड़ छुके गोड़ लगतानी। अपना देश में अजीब सिस्टम हो गई आज के डेट में, चाहे वो महाराष्ट्र होके, बिहार होके, यूपी होके, चाहे कोनो राज्य होके, मंदिर के गेट ना खोली लेकिन रैली टाइम से निकल जाता। बताई ब्यास लोग के प्रोग्राम के परमिशन नहीं खे, लेकिन ये लोग के का कहल जाला बाबू, नॉमिनेशन। हाँ, नॉमिनेशन टाइम से हो जाता। का सिस्टम आ गइल बा। बताई हमनी के माई के पूजा करे खातिर भी सरकार से परमिशन लेके पूजे के पड़ी। अब बताई कि खिसियाई कि ना खिसियाई करे ब्यास देवी की तो पंडाल में खस लागे दे तो खिसियाई ना होई है कन्फ्यूज माई देखी गई दादा संग मतिया बमराइल जे बैठल प्रशासन तभी मैया जिंदाबाद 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 होई है कन्फ्यूज माई देखी गई दादा संग मतिया बमराइल जे बैठल प्रशासन जब नेता लोग के भाषण के कैसे छूट मिलल बा, नेता लोग के भाषण के तभी मैया जिंदाबाद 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 अरे भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अड़हुल फुलवा कहाँ चढ़ेगा, वाली के धाम में, लाल चुनरी कहाँ चढ़ेगा, वाली धाम में। रैली में भरल लोगवा से कोना कोना पूजा में जुटबो तो हो जाई कोरोना। भांग खा के कानून बनावत रहलो। रैली में भरल लोगवा से कोना कोना पूजा में जे जुटबो तो हो जाई कोरोना। परिभाषा नेता लोग के भाषण के कैसे छूट मिलल बा, नेता लोग के भाषण के ताजा नारियल कहाँ चढ़ेगा, दरबार में, धूप अगरबत्ती कहाँ जलेगा, विंध्यवासिनी धाम में। से बाना से पलो गवाला यादव राज कुंदन सरकारी भइल बा पागल। सोनू विकास बना से पलो गवाला यादव राज कुंदन सरकारी भइल बा पागल। दुनिया बाकी सारी नेता लोग के भाषण के कोई से छूट मिलल बा, नेता लोग के भाषण के जले माई के मूर्ति ना रखाई तले वोट ना दिया। जय माता दी।